मौत न वक़्तु ॾिसंदो आहे न हंधु। दोस्तो हिकिड़े ॿेड़ियाए त मलाह जी ॿेड़ी जॾहिं कुन मां बची निकिती ऐं हिकिड़े मुसाफ़िर खांसि पुछो त भाऊ तुंहिंजे पीउ जो मौत किथे ऐं कहिड़े हाल में थियो। मलाह वराणियुसि त मुंहिंजे पीउ जी ॿेड़ी हिकिड़े कुन में फाथी ऐं ग़रक़ थी वई, पाण बि उन में ॿुॾी मरी वियो। तंहिं ते मुसाफ़िर चयुसि त भला तुंहिंजे ॾाॾे जो मौत कहिड़े सबब जे करे थियो। चयईं त संदसि ॿेड़ीअ में चढ़ियल वटनि विच सीर में पहुचण वक़्तु ट्राह खाधो त ॿेड़ी हिक पासे ओहिरजी ऊंधी थी पई, जंहिं सबब ॾाॾे जो मौत थियो। मुसाफ़िर चयुसि त पोइ तूं अञा बि दरिया ते ॿेड़ी हलाइण खां नथो मुड़ी। मलाह गहरी सोच में पइजी वियो। सोचे सोचे खांसि पुछांसि भाऊ तुंहिंजे पीउ जो मौत किथे ऐं कहिड़े हाल में थियो हुयो। मुसाफ़िर चयो त बीमारीअ सबब बिस्तरे ते। भला तुंहिंजे ॾाॾे जो मौत कीअं थियो। चयईं उन जो बि बिस्तरे ते बीमारीअ सबब। भला तुंहिंजे पड़ ॾाॾे जो कीअं मौत थियो। चयईं त उन जो बि ईअं ई खट ते। मलाह चयुसि त पोइ तूं अञा खट ते सुम्हीं थो। ख़ैर ईअं कोन्हे। हमराह खे सोच में ग़रक़ ॾिसी मलाह वरी चवण लॻो त भाऊ मौत न वक़्तु ॾिसंदो आहे न हंधु, मतिलब त मौत जो ज़ाइक़ो हर साहदार खे चखणो ई आहे। दोस्तो वीडियो पसंदि आई हुजे त शेयर ज़रूर कजो।